नमस्कार, मैं सुहाली जैन और आप देख रहे हैं वीएनएम टीवी। देश दुनिया शहर जिलों की खबरों के साथ हम आपके सामने एक बार फिर हाजिर है। नजर सबसे पहले वीएनएम हेडलाइंस पर। पूर्वोत्तर राज्यों में भारी बारिश का कहर, सिक्किम लैंडस्लाइड में 3 जवानों की मौत। गुजरात में बढ़ रहे कोरोना के मामले, अहमदाबाद में 2 मरीजों की मौत। वडोदरा में मलबा गिरने से मासूम बच्चे की मौत, कॉन्ट्रैक्टर की लापरवाही उजागर। देश में इन दिनों मौसम कहर ढा रहा है। कहीं भीषण गर्मी तो कहीं भारी बारिश से लोग प्रभावित हो रहे हैं। सिक्किम में रविवार शाम 7 बजे एक मिलिट्री कैंप भारी बारिश के बाद लैंडस्लाइड की चपेट में आ गया, जिसमें 3 जवानों की मौत हो गई, जिनके शव बरामद हुए हैं। 4 लोगों को मलबे से जिंदा निकाला गया है। उन्हें मामूली चोटें आई हैं। 6 जवान अभी लापता हैं। सर्च ऑपरेशन जारी है। सेना ने सोमवार को घटना की जानकारी दी और बताया कि जिन जवानों के शव मिले हैं उनकी पहचान हवलदार लखविंदर सिंह, लांस नायक मनीष ठाकुर और पोटर अभिषेक लखाड़ा के रूप में हुई है। दूसरी तरफ मिलिट्री के लाचेन और लाचुंग में 30 मई से फंसे 1000 से ज्यादा टूरिस्टों को भी आज रेस्क्यू किया गया। सिक्किम सहित पूर्वोत्तर के राज्यों में पिछले 4 दिनों से भारी बारिश हो रही है। बारिश के कारण बाढ़ और लैंडस्लाइड की घटनाओं में अब तक 37 से ज्यादा लोगों की जान गई है। इनमें असम के 10, अरुणाचल प्रदेश के 9, मिजोरम में 5 और मेघालय में 6 मौतें शामिल हैं। सिक्किम में अक्टूबर 2023 को बादल फटने के बाद तीस्ता नदी में अचानक बाढ़ आने से 18 लोगों की मौत हो गई थी। कम से कम 58 लोग लापता हो गए थे, जिनमें सेना के 22 जवान शामिल थे। इनका कुछ पता नहीं चल पाया था। पूर्वोत्तर राज्य में राहत और बचाव के लिए भारतीय सेना, एयरफोर्स और असम राइफल्स के जवानों को तैनात किया गया है। असम में 3.64 लाख से अधिक लोग बाढ़ से प्रभावित हुए हैं। ब्रह्मपुत्र और बराक समेत 10 प्रमुख नदियां खतरे के निशान से ऊपर बह रही हैं। कोरोना वायरस देश में एक बार फिर चिंता बढ़ा रहा है। गुजरात के अहमदाबाद और राजकोट में लगातार नए मामलों के साथ 2 मौतों की भी पुष्टि की गई है। अहमदाबाद से आज कोरोना को लेकर एक बार फिर चिंताजनक खबर सामने आई है। शहर के मणिनगर स्थित एलजी अस्पताल में आज कोरोना से 2 मरीजों की मौत हो गई है। पहली घटना विंजोल इलाके की है, जहां रहने वाली 18 वर्षीय गर्भवती युवती को 2 दिन पहले सांस लेने में तकलीफ के कारण अस्पताल में भर्ती कराया गया था। रिपोर्ट में कोरोना संक्रमण की पुष्टि हुई, लेकिन इलाज के दौरान आज तड़के उसकी मौत हो गई। दूसरी मौत दाणी लिमड़ा के शाह आलम क्षेत्र की 47 वर्षीय महिला की हुई है। उन्हें पहले से हाई ब्लड प्रेशर और हाइपरटेंशन की समस्या थी। 23 मई को उन्हें एलजी अस्पताल में भर्ती कराया गया था और आज उनका भी निधन हो गया। उधर राजकोट से भी कोरोना संक्रमण के मामले सामने आए हैं। आज शहर में कोरोना के 7 नए केस दर्ज किए गए, जिनमें 4 महिलाएं और 3 पुरुष शामिल हैं। अच्छी खबर यह है कि आज 2 मरीज पूरी तरह से ठीक भी हुए हैं। गुजरात के वडोदरा में एक दर्दनाक हादसा सामने आया है, जहां 10 महीने की बच्ची की दर्दनाक मौत हो गई। वडोदरा के माजरपुर इलाके से एक बेहद दिल दहला देने वाली खबर सामने आई है। वुड्सविला बंगलोज में टाइल्स लगाने का काम चल रहा था, लेकिन इसी दौरान लापरवाही के चलते 10 महीने की मासूम बच्ची की जान चली गई। यह दर्दनाक हादसा तब हुआ जब बच्ची के माता पिता अपना काम कर रहे थे और अचानक टाइल्स गिरने की वजह से उसकी मौत हो गई। वहीं बच्ची के साथ मौजूद एक और बच्चा भी इस हादसे में घायल हुआ है, जिसे इलाज के लिए अस्पताल में भर्ती कराया गया है। परिवार का आरोप है कि हादसे के तुरंत बाद कॉन्ट्रैक्टर अशोक भाई मौके से फरार हो गए। कॉन्ट्रैक्टर अशोक भाई ने परिवार को 5 से 10 हजार रुपए देकर मामले को सुलझाने की कोशिश की, लेकिन परिवारजन ने इस सुलह को सख्ती से ठुकरा दिया। घटना एवी बनी છે સાહેબ કે અહીંયા બપોરે છોકરું સૂતું હતું, બપોરે 2 જણા તો એવું કહેવામાં કે ટાઈસો પડી ગઈ છે પવનથી. હવે 8 થી 10 ટાઈસો હતી 4x8 ની, તો એ ઘટના સ્થળે મોત થઈ ગયું છે. તો અમને એવા આશા રાખીને બેઠા કે માજલપુર પોલીસ અમને સાથ સહકાર પૂરો આપે અને મીડિયા તરફથી સાથ સહકાર કંઈક ન્યાય
મળે અમને. કોન્ટ્રાક્ટર અથવા બિલ્ડિંગના માલિક કોઈ અહીંયા આવ્યા છે અત્યારે? કોન્ટ્રાક્ટર અત્યારે 4 કલાક પછી હમણાં જ આવ્યા છે. હા. અમે બહુ વિનંતી કરી કે કોન્ટ્રાક્ટર, તો અમને કોઈક એવું કહેવા માંગ્યું કે કોન્ટ્રાક્ટર આઉટ ઓફ બરોડા છે, પણ કોન્ટ્રાક્ટર અત્યારે એકચ્યુઅલી નીચે જ હતા, એ હમણાં આવ્યા ઉપર. એટલે અમને એવું કહે છે કે કોઈ લેનદેન કરીને સોર્ટ આઉટ કરો, પણ અમારી એવી માંગ છે કે એફએસએલ કરી અને જે કાયદેસર થતું હોય અમે એવી કાર્યવાહી કરવામાં. ખાલી એક જ બાળકને વાગ્યું છે કે ના, 3 બાળક. એક બાળકનો પગ ફ્રેક્ચર થઈ ગયો છે, એક ઘટના સ્થળે મોત થઈ ગયું છે, અને જે છોકરાની મમ્મી છે એને વાગેલું છે, પણ હવે કેટલું વાગ્યું છે ખબર નથી, કેમ કે એમનો બાબો મરી ગયો છે એટલે એમને દવાખાને હજુ લઈ નથી ગયા. હવે એ ઊભા થતા નથી. હવે કોન્ટ્રાક્ટર એવું કે સેટલમેન્ટ કરી દઈએ. સેટલમેન્ટ કરવા માટે હવે 3 જણને નુકસાન થયું. એક જણને પગ ફ્રેક્ચર થઈ ગયું, એક ઘટના સ્થળે મોત થઈ ગયું, એની મમ્મીને બી શું પગ ફ્રેક્ચર છે, કેટલું વાગ્યું છે, કેટલા ટાંકા છે, 250 વાગી છે, એ હજુ દવાખાને લઈ નથી ગયા. તો કોન્ટ્રાક્ટર કહે એવું છે કે 5-10 હજાર રૂપિયા એને સેટલમેન્ટ કરો. આજે 3 જણનું નુકસાન થયું અને 5-10 હજારની વાત કરે તો અમે કાયદેસર કાર્યવાહી કરવા માંગીએ છીએ, અને અમે મીડિયા તરફથી અને માજલપુર પોલીસ તરફથી અમને પૂરો સાથ સહકાર મળે એવી અમારી માંગણી છે. બાળકની કિંમત ખાલી 5,000? 5,000, હા, બાળકની કિંમત 5,000 રૂપિયા ગણે છે. આજે ગરીબનું મજૂર, એક ગરીબ મજૂર વર્ગનું બેબી ઓફ થઈ ગઈ, 5,000ની કિંમત કરવા માંગે કે 5-10 હજાર રૂપિયા આપી દો. 3 જણનું નુકસાન થયું છે, એ 5-10 હજારની વાત કરે તો અમે कायदेसर कार्यवाही करवा मांगिए छे। वहीं इस मामले में कॉन्ट्रैक्टर अशोक भाई का बयान सामने आया है। उन्होंने खुद पर लगे आरोपों से पल्ला झाड़ते हुए कहा कि वो सिर्फ एक छोटा कॉन्ट्रैक्टर है और सारी जिम्मेदारी मकान मालिक की बनती है। संजयभाई નું મકાન. સંજયભાઈ કેવા? પટેલ. પટેલ. એટલે બંગલો જ બનાવી રહ્યા હતા? બંગલો જ બને છે. અને તમે કોન્ટ્રાક્ટર છો? લેબર પર કામ કરી છે. લેબર છું. લેબર માણસો તમે લીધા? એટલે હું બી કામ કરું છું, માણસ લઈને જોડે એક બી. તો આ ઘટના પડ્યા અને 4 કલાક પછી તમે અહીંયા આવ્યા હતા? અહીંયા જ હતા અમે ક્યારના. તો પહેલા તમને કેમ ના આવ્યા? તમને અહીંયા જ હતા, અહીંયા જ વાત ચાલતી હતી. હોસ્પિટલ મોકલે પેલા માણસને. તો હવે આ બાળકનું શું? હવે જે બી યથાશક્તિ થશે એ કરીશું આપણે. તમે આ બાળકની કિંમત 5 થી 10 હજાર રૂપિયા લગાવો છો, વ્યાજબી છે? કોણ કે છે 5-10 હજાર? એવું કઈ નહીં થાય. એમના જ પરિવાર લોકો એવું કહે છે કે જે સેટલમેન્ટ કરવા માટે આવ્યા છે અને 5-10 હજાર રૂપિયા માંગે છે. એવું કઈ નહીં. આપણે એવું નહીં, આપણી કિંમત કોઈ 5,000 કે 10,000 રૂપિયા આપે એ યોગ્ય કહેવાય? એવું ના કહેવાય, ખબર છે તો મને. તમે શું આ લોકોને ન્યાય કેવી રીતે આપશો? જે યથાશક્તિ મારથી થાય એવું એટલો જ આપી શકું ને. મારી પાસે હોવી જોઈએ ને. જે હું બી મજૂરી માણસ છું, કઈ એવું તો નહીં. તો આવી રીતના બાળકોને જો તમે કોન્ટ્રાક્ટ રાખતા હોય તો ના પાડેલી છે. જવાબદારી એવી હોય છે કે અહીંયા ગોળીઓથી લઈને બધી અને વ્યવસ્થા એ કરવામાં સાઈડ- આવે છે. જો તમારી પાસે લાયસન્સ છે, નંબર કયો નંબર છે? લાયસન્સ નંબર? એ સાઈડ બીજાને આપેલી છે, મારી સાઈડ નહીં. મારી તો ખાલી તમે લેબર information- કોન્ટ્રાક્ટર છો તો તમારી પાસે એવા નિયમો હોય છે કે ગોળીઓથી લઈને બધા માટે રહેવા માટેની વ્યવસ્થા કરવાની હોય. અહીંયા આજુબાજુમાં કોઈ જગ્યાએ વ્યવસ્થા નથી કરવાની. એ પોતે ઘરે રહે છે, બધા મકાન લીધેલા છે, એ લોકોને મકાને રહે છે. હા, પણ અત્યારે જો અહીંયા કામ ચાલતું હોય તો એના માટે વ્યવસ્થા તો કરવાની હોય છે ને. अब वक्त है छोटे से ब्रेक का, तब तक बने रहे हमारे साथ क्योंकि ब्रेक के उस पार भी खबरों का सिलसिला जारी रहेगा। V&M Foundation, transforming lives, empowering communities. Inspired by the late Shri A.D. Vyas's life journey, the V&M Foundation was established in 2018, dedicating and making a positive and enduring impact on lives of individual and community. V&M Foundation is working on issues that can improve the society today and tomorrow: health and education, environmental wellness, inclusion, women empowerment, sports, art and culture. Collaborate with us. Sponsor a project through an annual CSR fund. Support activities and events for community welfare. Elevate your brand through annual association with V&M Foundation. Volunteer your time and skill. Donate now and claim an 80G tax exemption. V&M Foundation is registered under Section 80G of the Income Tax Act. V&M Foundation, transforming lives, empowering communities. For more details, contact 918734872606 or 919879572606. Mulberry Heights 3 BHK and 4 BHK premium flats, connecting you to a new way of life.
वडोदरा के मोस्ट प्रॉमिसिंग लोकेशन न्यू गोत्री रोड पर आलीशान अपार्टमेंट। यहाँ बना है आपके सपनों का घर। अर्थक्वेक रेजिस्टेंट स्ट्रक्चर, प्रीमियम क्वालिटी मटेरियल्स, इंटीरियर एक्सटीरियर वॉल फिनिश और डिजाइनर बाथरूम स्पेशल फैसिलिटी के साथ। मल्टीपर्पज हॉल, एसी जिम, स्विमिंग पूल, टेरेस गार्डन, किड्स प्ले एरिया, इंडोर गेम्स, अलॉटेड पार्किंग, सीसीटीवी जैसी कई एमिनिटीज। मलबेरी हाइट्स, खुद के घर का खूबसूरत एहसास। मलबेरी हाइट्स, ऑपोजिट दर्शनम क्लब लाइफ, न्यू गोत्री, वडोदरा। कॉन्टैक्ट 971293 32205। होटल तारासंस, महाराजा सयाजीराव की नगरी में आधुनिकता को संजोती एक ऐसी भव्य होटल जो आपको कराती है कभी न भुला पाने वाला एहसास। तारास किचन के डाइनिंग में आपको मिलता है अलग अलग क्यूजिन्स का डिलीशियस प्योर वेज टेस्ट। तारास कंट्री काफे में फ्रेंड्स और फैमिली के साथ बिताए पल आपको करते हैं तरोताजा। तारास बेकरी बाइट्स की हर एक बाइट आपके टेस्ट बड को करती है सेटिस्फाइड। तारासंस में वैकेशन मनाना हो या स्टेकेशन, आधुनिक लाइफस्टाइल को फुलफिल करता है एक बेहतरीन अनुभव। छोटी बड़ी पार्टी हो या सगाई शादी जैसे बड़े मौके, बिजनेस मीटिंग हो या करनी है कोई इवेंट, तारासंस के अलग अलग कैपेसिटी के बैंक्वेट आपके खास मौके को बनाते हैं बेहद शानदार। होटल तारासंस, बिहाइंड यश कॉम्प्लेक्स, गेरी रोड, नियर सुंदरम नगर, गोत्री रोड, वडोदरा। Is this the new RUV? Yes, it's the BG RUV 350. First time in India. With 16-inch alloy wheels, a hyperdrive motor for tough roads, and all-metal sturdy body, BG Electric presents India's first RUV. गुजरात के महसाणा की कड़ी विधानसभा उपचुनाव के लिए भाजपा, कांग्रेस और आप पार्टी के उम्मीदवारों ने नामांकन दाखिल किया है। कड़ी सीट विधायक करशन सोलंकी के हाल ही में हुए निधन के चलते खाली हुई थी, जिसके बाद चुनाव आयोग ने उपचुनाव की घोषणा की। आज भारतीय जनता पार्टी की ओर से राजेंद्र दानेश्वर चावड़ा को उम्मीदवार बनाया गया है। राजेंद्र चावड़ा पुराने जनसंघी हैं और वर्ष 1985 में जोटाड़ा एससी आरक्षित सीट से बीजेपी के उम्मीदवार रह चुके हैं। લોકોનો જે વિશ્વાસ છે ભાજપ ઉપર, એટલા લોકો ભાજપને મત આપવાના જ છે। અને કડી વિધાનસભાની જો હું વાત કરું તો કડી શહેર અને ગ્રામ્ય વિસ્તાર બધા કાર્યકરો કેળ બોધીને તૈયાર જ છે ભાજપને જીતાડવા માટે। મારી તો આશા લગભગ 50 થી 60,000। હવે કડીના જે કાર્યો કરશનભાઈ જે સ્વર્ગસ્થ થયા એ પછી જે કામ અધૂરા બાકી છે એ અમે પૂરા કરવાને પ્રયત્ન કરવાના। એ સિવાય બીજા નવા પણ વિકાસના કાર્યો અમે કરીશું। आज उनके नामांकन के समय बीजेपी के वरिष्ठ नेता और स्वास्थ्य मंत्री ऋषिकेश पटेल, प्रभारी मंत्री जगदीश विश्वकर्मा, पूर्व उप मुख्यमंत्री नितिन पटेल, सांसद हरि पटेल, राज्यसभा सांसद मयंक नायक, महसाणा बीजेपी अध्यक्ष गिरीश पटेल और प्रदेश महामंत्री रजनी पटेल सहित कई नेता उपस्थित रहे। साथ ही राजेंद्र चावड़ा रैली के साथ नामांकन दाखिल करने पहुंचे। आज महसाणा जिले की कड़ी विधानसभा सीट का जो बाई इलेक्शन है, इसके लिए हमारे भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार श्री राजेंद्र भाई चावड़ा जी का नामांकन दाखिल किया गया है और हमारे राज्य के हेल्थ मंत्री श्री ऋषिकेश भाई पटेल, सहकार मंत्री श्री जगदीश भाई विश्वकर्मा और भारतीय जनता पार्टी के सभी वरिष्ठ नेतागण की उपस्थिति में, हजारों कार्यकर्ताओं की उपस्थिति में ये नामांकन पत्र दाखिल किया है। और उसके पहले हमारे पार्टी के कार्यालय पर जो बड़ी जाहिर सभा हुई, उसमें जो वक्ताओं ने वक्तव्य दिया, उसमें सभी ने एक ही बात बताई कि जिस तरह हमारे आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र भाई मोदी जी ने ऑपरेशन सिंदूर सफलतापूर्वक पूर्ण करके हमारी सेनाओं के हजारों सैनिकों ने साथ में मिलके पाकिस्तान को जिस प्रकार से परास्त किया है, उसी प्रकार
सिंदूर ऑपरेशन और उसकी सफलता को धन्यवाद देने के लिए हमारे कड़ी के सभी मतदाता भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार को वोटिंग करेंगे और बहुत बड़ी भारी मात्रा में बहुमती से हमारे उम्मीदवार श्री राजेंद्र भाई को विजयी बनाएंगे। माननीय કરશનભાઈના સ્વર્ગવાસ પછી એમના નિધન પછી ખાલી પડેલી સીટ ઉપર ભારતીય જનતા પાર્ટીના શીર્ષ નેતૃત્વએ અમારા ખૂબ જ જૂના અને જનસંઘના સમયથી કામ કરતા અને જનસંઘના સમયથી અમારી વિચારધારા ભારતીય જનતા પાર્ટીની વિચારધારા માટે સતત મતતા અને સતત કામ કરતા રહેલા એવા રાજેન્દ્રભાઈ ચાવડાને અમારા શીર્ષ નેતૃત્વએ ટિકિટ આપી અને કડી વિધાનસભામાં મોકલ્યા છે ત્યારે તમામ કાર્યકર્તાઓ ખૂબ ઉત્સાહમાં છે। એક જૂના કાર્યકર્તાને અને સતત કામ કરતા મતતા એવા રાજેન્દ્રભાઈ ચાવડાને જે ટિકિટ આપી છે ખૂબ જંગી મતોથી આ કડીથી અમે જીતીશું। જ્યારે પણ કોંગ્રેસ પાસે કોઈ મુદ્દો ના હોય, કોઈ બીજી પાર્ટી પાસે મુદ્દો ના હોય, એ વખતે નવા વિષયો સાથે ગુજરાત અને કડીના મતદારો માટે કડીનો વિકાસ અને આગામી સમય જે હવે બાકીના 2.5 વર્ષ છે એમાં કડીના વિકાસને અનુલક્ષી ભારતીય જનતા પાર્ટીની સરકાર જ્યારે અહીંયા ભૂપેન્દ્રભાઈના નેતૃત્વ હેઠળ કામ કરતી હોય એટલે સ્વાભાવિક છે અમે અહીંયા જંગી મતોથી જીતીશું। આવા કોઈ મુદ્દાઓ કેવળ ને કેવળ કોઈ મુદ્દો ના હોય એટલે મુદ્દાઓ ઊભા કરવાનો આ વિષય છે। કોરોનાના કેસ વધી રહ્યા છે, શું કહેશો? કોરોના હવે પછી બતાવી ગયા છે ભાઈ, કોરોનાના લગભગ જે જૂના ઓમિક્રોનના જે સબ વેરિયન્ટ છે એ જ વેરિયન્ટ છે। આપણે જીનોમ સિક્વન્સીસ દ્વારા એ વાત એસ્ટાબ્લિશ પણ થાય છે અને આ જે કેસ વધી રહ્યા છે એ પણ કોઈ ચિંતાજનક નથી, ભયજનક નથી, પરંતુ જેને માલુમ પડે જે લક્ષણો તો પોતાની જાતને ક્વોરન્ટીન કરી અને સિમ્પ્ટોમેટિક સારવાર દ્વારા એ પોતે જાતે સાજા થઈ શકે છે। ચિંતાનો વિષય નથી અને આવો લગભગ વર્ષે 2 વર્ષે એકાદ મહિનો આવો આવતો પણ હોય છે। कांग्रेस ने इस सीट से पूर्व विधायक रमेश चावड़ा को मैदान में उतारा है। रमेश चावड़ा 2012 से 2017 तक कड़ी के विधायक रह चुके हैं और उन्होंने 2012 के चुनाव में बीजेपी के हितू कनोडिया को 1217 वोटों से हराया था। हाँ, कांग्रेसे मारा पर विश्वास मूकीने मने टिकિટ આપી છે। એમને વિશ્વાસ છે કે હું આ સીટ ઉપરથી આ સીટમાં જીતીને હું કોંગ્રેસની મજબૂતાઈ છે એને હું વધારે મજબૂત કરીશ એવા વિશ્વાસથી મને પાર્ટીએ ટિકિટ આપી છે। આયાતી ઉમેદવારમાં તો એવું છે બેન કે આયાતી ઉમેદવાર અગાઉ પણ આવેલા છે, બહુ શક્તિશાળી ઉમેદવાર આપણા ત્યાં આવેલા, મારી સામે જ લડેલા 2012માં। કરોડો રૂપિયા એમણે ખર્ચ કરેલો આ તાલુકામાં, છતાં પણ તેઓ સક્સેસ થયેલા નહીં। એટલે અહીં કડી તાલુકાની જે પબ્લિક છે એમને તો ગામનો માણસ હશે તો એના ત્યાં દોડીને રાત્રે 2 વાગે તકલીફ હશે તો પણ જઈ શકશે। ગામનો માણસ નહીં હોય તો એ કંઈ કામ કરી શકવાનો છે નહીં। गुजरात के अहमदाबाद में कोरोना के चलते 2 लोगों की मौत हुई। वहीं शहर में बढ़ते मामलों के चलते एएमसी द्वारा सतर्क रहने की अपील की गई है। म्यूनिसिपल कॉर्पोरेशन में हाल में सिटी में 197 केसेस एक्टिव केसेस रिपोर्ट हुए हैं। लास्ट 24 आवर्स में 50 न्यू केसेस डायग्नोसिस हुए हैं। हर एक जो केसेस है उनका फॉलोअप कॉर्पोरेशन द्वारा किया जा रहा है। ऑलमोस्ट जो भी केसेस है सब होम आइसोलेशन के अंतर्गत है। 4 to 5 पेशेंट है जिनको हमने हॉस्पिटल में एडमिट किया है। 2 days बैक एक 47 ईयर्स फीमेल थे, वो एक्सपायर हुए हैं और वो दाड़ी लिमड़ा वार्ड के थे। और आज भी मॉर्निंग में एक 18 ईयर्स फीमेल है जो कोविड पॉजिटिव एक्सपायर हुई है। वैसे एक प्राइमरी इन्फॉर्मेशन कॉर्पोरेशन को मिली है, उनका पूरा इन्वेस्टिगेशन और एक डेथ ऑडिट हम लोग कर रहे हैं। गुजरात के वडोदरा में लगातार बढ़ रहे सड़क हादसों के बीच एक और सड़क हादसा होने की खबर सामने आई है। गुजरात के वडोदरा के एपीएमसी मार्केट के पास हाईवे पर एक भीषण हादसा हुआ, जहां बाइक सवार 2 लोगों को तेज रफ्तार गाड़ी ने टक्कर मार दी, जिसके चलते हाईवे के नीचे बने कास में एक्टिवा और कार दोनों ही वाहन उल्टे गिर पड़े। इस हादसे के चलते दोनों बाइक सवार युवकों को गंभीर चोटें आई हैं, जिसके चलते लोगों ने नाराजगी व्यक्त की। वडोदराना एपीएमसी मार्केट जे छे एनी पहला जब हाईवे पर है ने
ત્યાં અમારા બંને મિત્રો ગાડી બાઇક ઉપર જતા હતા, એક્ટિવા ઉપર. ત્યાં પાછળથી આ એક ભાઈ છે જે પોતાને પારુલ યુનિવર્સિટીના કંઈક ટીચર કહે છે કે એકેડેમિક સ્ટાફમાં છે એવું કહે છે મને કે અમે ત્યાં ભણાયું છું કે ત્યાંથી ભણેલો છું. એ ભાઈએ ગાડી પાછળથી ફૂલ સ્પીડમાં એમને ભાઈને ઠોકી દીધી. મારા બંને ભાઈબંધો જે હાઈવેના નીચે જે કાંસ બનેલી છે, ખાડો જેવું બનેલું છે, ત્યાં એમની ગાડી ઉતરી ગઈ નીચે. ત્યાં એ લોકો જઈને ત્યાં પડ્યા. આ જે ભાઈ પાછળથી જે ગાડી લઈને આવ્યા એમને ત્યાં એ ગાડી બી તમે જોઈ શકો છો હમણાં બી હાઈવે પર ત્યાં ઊંધી પડેલી છે. એ બંને છોકરાઓને માથામાં, પગમાં, પાછળ પીઠમાં, કમરમાં, છાતીમાં ને બધે જ જગ્યાએ દુખાવો થઈ રહ્યો છે અને બધે જ લોહી लोहान થઈ ગયા છે. वहीं इस मामले टक्कर मारने वाले कार चालक से भी पूछताछ की गई। मैं एक्चुअली इंदौर से वडोदरा आ रहा था, तो उसमें एक ब्ला करके ऐप होती है जिसमें हम पैसेंजर को ऐड कर सकते हैं। तो उसमें से एक पैसेंजर आया था सुखविंदर सिंह नाम का, वो पंजाब का था, तो वो इंदौर से वडोदरा ट्रैवल कर रहा था। तो मैंने उसको ऐड कर लिया अपने इसमें। फिर उसके आधे गुजरात क्रॉस कर लिया, तो उसके बाद बोलता है कि चलिए मैं कार चलाता हूँ। तो उसने कार चलाई और फिर जब मैं होश में आया था तो मैं गोल्डन चौकड़ी की गाड़ी खड़ी हुई थी, गोल्डन चौकड़ी में उठा तो मुझे बहुत ज़्यादा हेडेक हो रहा था और मतलब मुझे ऐसा लग रहा था कुछ मेडिसिन दी गई है ऐसा। तो फिर मैं धीरे धीरे करके सोचा कि चलो मैं घर तक लेके चलूँगा अपनी गाड़ी। मैं जैसे ही उठा ना तो मुझे चक्कर आने लगे, पैर लड़खड़ा रहे थे, मतलब मैं अपने होश में नहीं था। मतलब ऐसा तो क्या हुआ था आपके साथ? वो मुझे कुछ भी नहीं पता। मैं जब वो गाड़ी चला रहा था ना तो मैं सो गया था, और फिर जब उठा तो रात हो रही थी और पूरा वो भी जा चुका था, मेरा सब सामान भी लेके जा चुका था वो। गुजरात के पाटन में भाजपा नेता ने पुलिस पर गंभीर आरोप लगाए हैं। भारतीय जनता पार्टी के नेता केसी पटेल ने पाटन पुलिस पर गंभीर आरोप लगाए हैं। दरअसल हाल ही में केसी पटेल के हुडको डायरेक्टर बनने पर एक सम्मान समारोह आयोजित किया गया था। इस कार्यक्रम के दौरान उन्होंने पाटन पुलिस पर सीधा आरोप लगाते हुए कहा कि बाहरी निजी वाहन चालकों से पुलिस हफ्ता वसूली करती है। उन्होंने दावा किया कि राघवनपुर, बछराजी और महसाणा जैसे इलाकों से लोग पाटन खरीदी करने के लिए नहीं आते, क्योंकि पाटन पुलिस वाहन चालकों से 500 से 1000 रुपए तक वसूलती है। इस कारण स्थानीय व्यापार भी प्रभावित हो रहा है। सीधू बात करी कि पाटण में कोई वाहन वालों, भाड़े वालों ये कोई ने पाटण आवવું હોય છે તો નથી આવતો। જો કેમ નથી આવતો પાટણ? કે રાધનપુર જતો રે, એ મહેસાણા જતો રે, એ આવી રીતે બહુચરાજી, હારીજ આ બધા સેન્ટરોમાં જતો રે, પણ પાટણમાં નથી આવતો। તો કેમ નથી આવતો? તો સામાન્ય મને લાગી તો કે જે પાટણમાં આ જે ભાડે કરીને જે વાહનવાળા આવે છે ને એમને કેમ કે ભાઈ અમારે પાટણ ખરીદી કરવા જવું છે તો અમારા હંગાતે આવે, તો એ ના પાડે કે ભાઈ પાટણ નહીં તમે બીજે ક્યાંક લઈ જઈએ। કેમ? તો અમે પાટણમાં પ્રવેશ કરીએ છીએ તો પોલીસવાળા પકડે છે અને અમારી જોડે 500-1000 रुपया લઈ લે છે। VNM टीवी की खबरें अब आप YouTube, Facebook, Instagram के अलावा OTT प्लेटफॉर्म पर भी लाइव देख सकते हैं। डेली हंट, जियो टीवी, वोडाफोन टीवी, जियो फाइबर पर 498 नंबर के चैनल पर हम आपके लिए 24 घंटे उपलब्ध है। तो देखते रहे VNM टीवी। नमस्कार।